तारके फैज़न सां मोहब्बत कंदड़ असांजा पाकिस्तानियो, असांजा सिंधियो, अस्सलाम वालेकुम। का मतलब क्या, रसूल रियासत क्या होगा, पाक फौज गली में निकली करे पाकिस्तानी फौज अफवाज सां गॾु आहे ऐं असीं पंहिंजे मुल्क जो दिफ़ा करण ॼाणूं था। फैज़गंज जे मुख़्तलिफ़ शहरनि में पाक फ़ौज जे हक़ में ऐं हिंदुस्तानी जारियत ख़िलाफ़ रैली कढी हुई। पाक आर्मी जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद जे नारनि सां शहर गूंजी उथियो। रैली में मोदी जो पुट पतलो ठाहे पादरनि जो हार पाराए शहर में चकर ॾियारे शहीद पीर बख्श चाक ते सोड़ियो वियो ऐं हिंदुस्तानी परचम खे पिणु साड़ियो वियो। जॾहिं त करोंडी कॉलेज में पिणु शागिर्दनि पाक फ़ौज जी हिमायत में रैली कढी। उन मौक़े ते शहरनि ख़िताब कंदे चयो त मोदी जे अञा बि न सुधरियत पाक आर्मी सां गॾिजी भरपूर मुक़ाबिलो कंदासीं, मोदी खे भरपूर जवाबु ॾींदासीं। मोदी जी हरकत ते पाक फ़ौज जे जवाननि हिंदुस्तान खे ॾींहं जा तारा ॾेखारे छॾिया। असांखे फ़ख़ुरु आहे पंहिंजे पाकिस्तान जी फ़ौज ते। अली बख्श चांग, सोच टीवी, फैज़गंज।